ଆମ ପୁରା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଜି ଗୋଟେ ରଙ୍ଗା କମେଡି ଚାଲିଛି ଡିଜେ ଆର୍ଟ ଏକାଡେମୀର ଆଜି ଗୋଟେ ରଙ୍ଗା ସିନ୍ ଗୋଟେ ହେଉଛି ପୁରା କେରକେରା ସିନ୍ ସାଇଡରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ପ୍ରଥମ ତ ଚାଲିଛି ନା ହେଲମେଟ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ଡବଲ ହେଲମେଟ୍ ନହେଲେ ମାମୁଁ ଆସିକି ପୁରା କୋରି ଦେଇଯିବେ ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ବି ଡବଲ ହେଲମେଟ୍ ପିନ୍ଧନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ସାଇକେଲରେ ବି ଡବଲ ହେଲମେଟ୍ ପିନ୍ଧୁଛୁ ଆପଣମାନେ ପିନ୍ଧନ୍ତୁ ସୁରକ୍ଷିତରେ ରୁହନ୍ତୁ ନହେଲେ ଫାଟି ଫୁଟିକି ସବୁ ଫଟା ହେଇଯାଇଛୁ पता ब्लोर करनो से पछो हबन पछो ब्लोर करनो पछो ब्लोर फ्लो देले फ्लो देले ब्लोर नाले भाई हां ठीक रखना आउट के वाइट बस तेल ध्यान जेंति लो थाओ लेफ्ट टू राइट टू लेफ्ट अब तंदे जो नेलक अबे अरे हमने केकरा ने ओने कोन हां काई पन्नो अजो जरो हाथ तो काई हां ब्लोर हो जी बस सेट रखो सेट कोन तो ए तो अटेंशन ता गोटा मेन बा सांगो ना भाई कहि सांगो कहि से सेरा है गंतिया आई सुनो तमन बदे जानि न सरकार नियम करछंती जे चलेइबो ता मुंडे रे हेलमेट आ जे पछरे बसिबो ता मुंडे रे भी हेलमेट बुझुछ ना नहीं हां ए धरो बबुआ अरे पाटी देख बे पूरा तीन टा मांडू आछंती बे अरे वाह श्रावण मासर श्रावणी फाल्गुन मासर फाल्गुनी बैशाख मासर बैशाखी ये श्रावण मासर श्रावणी फाल्गुन मासर फाल्गुनी और चैत्र मासर चैत्रणी बुझलु दिलटा पूरा गार्डन गार्डन हो गला येता गोडू गोडू संता पांडू हे जा तू मोर थोरे मांडू आ खेलीबा प्यांडू ये मांडू रे मांडू ये खेलीबा प्यांडू